हाँ काल बा आ गई नी। हाँ हमर चौमिंग मोमो कहाँ बा? अरे दादा कैसन मोमो कैसन चाउमीन। हम रउआ के वॉइस मैसेज के लिए रहनी कि आवत घड़ी रउआ लेते आई। हमरा पेट में चूहा कुश्ती करत रसन। ओहो हम मैसेज देखले रही बाकी नेट खत्म हो गए रहे यही से डाउनलोड ना कर पैनी। अच्छा अब चलो अब आ गई बानी तो काल देखल जाई। तो अब हम का खाई? जहर जैसन तहार मर्जी। का मने हम कहने कि घर में खाना वाना बनल बा कि ना। ना कहाँ से बनी? सिलेंडर टाइट टाइट फिस रहल। तो इंडक्शन पे बना ले तू। लाइट है ये नहीं खे, मोमबत्ती है ये नहीं खे, माचिस है ये नहीं खे, तो कहाँ से बनी? और तब सिलेंडर बगल वाला चाची से ले तू और माचिस बाजार से मंगा ले तू। पैसा रही तब ना। एक ढेला दे के जाए के देखे माचिस कहाँ से आए? आ फिर में केहू कढ़ाई छुए दी। और जो 1500 रुपया आफत खतरा हम अलमारी में धैले रही ऊ का भई? ओहो वो पैसा मोबाइल पे एगो स्कीम आई रहे कि 1500 जमा कर और 30 तारीख के 3000 हो जाई। ई कौन स्कीम हो? शॉपिंग वाउचर वाला 1500 के कूपन खरीदनी। हाँ हे भगवान अरे तहार अकल घास चरे गइल बा का? 1500 के कूपन किनेला। हाँ आ दिमाग कहीं घास चरेला? गाय भैंस घास चरेला? तू गाय भैंस से कम हो का? अरे मैंने छोड़ ज्यादा एगो काम करो चाय बनाओ आ बिस्कुट लिया वह खा के सूझ जाए का करे के। बिस्कुट तो कुकुर चट कर गए। कुकुर खा गए? तू कहाँ रहलू? अन्हार रहे और कुकुर हमरा दिखाई ना दिलस, बस कुरूर कुरूर की आवाज आवत रहे। हमरा लागल कहीं देह पे हाथ पड़ी तो कहीं कुकुर काट ना ले। ए प्रियंका ई क्या कहलू हा? ओ दा पैसा देने। जब सीधा अंगुली से घी ना निकलेला ना तब अंगुली टेढ़ा करे के पड़ेला। जान तरू और जौन तो नोट ले लो बच्चा के खेले वाला बैंक के है नकली बा। इहो नकलिए निकलल। हाँ तू उंगली टेढ़ कैलू हा तब उंगली काट देनी। अच्छा ये 500 के कुकुर वाला बिस्किट लिया हुआ आराम से खा। अब हम चलिए पैसा पैसा के बचत और घर के भरोसा दोनों जरूरी बा। कोनो लालच में आके कोनो स्कीम पे पैसा ना लगाई ना तो चाउमीन तो दूर चायो पानी पे आफत आ जाई। आप लोगों को ये स्टोरी अच्छा लगा तो लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब करें।